दीदी तोर साड़ी बहुत अच्छा दिखत हे दारी, मैं भी लाहां इसने मोर हाँ, साड़ी। ले लेबे, ले लेबे। ये भैया तो आ गे, पाँव परत हंव। खुश रह बहन। चल, तोला तीजा लेहे बर आए हंव। हाँ, चल। भात वात रांध रे। हाँ। कैसे एकदम उदास दिखत हस? कुछ नहीं होय। हाँ? कुछ नहीं होय। मुँह ला तो देख कैसे लागत हे, चीज भरट ले रेट निकल जाही कस। अतका मुँह ला ओरमार बैठे हस। का होइस बता ना। कुछ तो नहीं होय। पड़ोसी कुछ बोलिस का? ककरो हिम्मत तो नहीं बोले के। लेकिन ते मोर से झूठ काबर बोलत हस? कैसे मैं तोर शकल देख के नहीं जानूं का? ऐसे लागत हे जानी मानी आजेच मिले हे कस। का होइस बता? देखा ना जी, दीदी के भैया तीजा बर लेहे आए रिसे। अगर हमू मन लव मैरिज नहीं करे रहितेन तो आज मोरो भैया मोला लेहे आए रहितिस। तो दुख लगिस उमन ला देख के। पागल, मतलब ओ हिना दीदी लेहे आए रिस तेकर बर रोवत हस का ओकर भैया? हाँ रे पगली, अब का करबे, गलती तो करेन, भुगतना हमीच मन ला पड़ही। सही बात है, अगर लव मैरिज नहीं कर रहतेन त आज दोनों के परिवार हमर साथ में रहतिस त कुछ भी तीज त्योहार मनाए ला अच्छा लगतिस नहीं। हाँ, लेकिन एक बात है, एक बात बताऊं? अब बताओ का, मैं आत हूँ थोड़ा सा, ते बैठ। कहाँ जात हस? अरे आत हूँ ना। अरे। ए बहिनी। कौन है? कौन आ गया इतना टाइम? अरे हवस घर में, खोल तो रे नोनी। खोला तो, कौन है भाई? ए बहिनी। अरे चल तो आ तो रे, तेती तो आ। अब बने बने हो? हैं? कैसे कर डारे हो तुम? कैसे कर डारे हो का? तोर भाई बन के तो आए हो, तीजा ले बर आए हो रे बहिनी। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। पति अपन ला भाई बनथे। हे, तो का दिक्कत है? हमर कोनो च नहीं है जी, तो हम खुदे बन जात हन। तोला तीजा जाना कि नहीं जाना? अरे पगला। पगला के कुछ का? अब तय अभी कुछ टाइम के लिए मोर बहिनी अस और मैं तोला तीजा लेगे बर आए हूँ। तो चल बहिनी, रेडी हो जा। अरे। अरे का, चल ना वो, मैं तो तीजा लेहे बर आए हूँ तोला। देख, अभी साथ में जाबे मोर, और तीजा मना हो, का का पूजा पाठ करथे, सब ला करबे। चल तो रे, चल, चल नोनी, चल। अरे चल ना, बैठ ना गाड़ी में, बैठ ना। कति के गाड़ी? अरे ठग्गी ठाली की गाड़ी, चल बैठ, बैठ, है ना? बैठ, बैठ गे। हाँ। चल चालू करम। हाँ। देख गिरबे झन ना। गाड़ी में चढ़ा के। ए दे आ गेन देखे, ए हरे हमर गांव। त कैसे लागिस नोनी हमर गांव? बहुत अच्छा लगिस। बड़ दिन में आयस ना? हाँ। हाँ तो चल बैठ, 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 बैठ। त कैसे लागिस तोला तीजा आके यहाँ? ते मोर भाई बनेस ना? हाँ। तो भाई मन तो चूड़ी देथे, साड़ी देथे, हाँ। पायल देथे। रुको जरा। पायल। सबर करो। अच्छा, कोसा के साड़ी ऐसे वाला गाना होता है। अरे बाप रे, मतलब तो भाई बन के घाटा हो गया साले ला। हाँ, तो सुन ना, काम करना, तो का का तोला चाहिए ओकर लिस्ट बना और तुरंत मोला दे, मैं अभी तुरंत लेके आहूँ। चल। बस जी, हो गे मजाक। अभी अभी तो घर ला बनाए हन, त मोर बर कति ले सब चीज लाबे? अरे पगली, कुछ नहीं होय, टेंशन काबर लेथस? मैं तो सबके व्यवस्था करके रखे हूँ। सांटी ले दूहूँ तोर बर, साड़ी ले दूहूँ तोर बर, गला बर हार ले दूहूँ, सब चीज ला दूहूँ, ठीक है? ना, ना, बस हो गिस मजाक। मजाक हो गई? चल रे, एक काम कर, तै बैठ, मैं आत हूँ ना थोड़ा सा। अरे, फिर? अरे बैठ तो तै। हाँ। ए दे तोर बर साड़ी। मोर बर साड़ी? हाँ। अच्छा नहीं लगिस का? अच्छा लगिस, पर इतना महंगा होही। वो सब ला छोड़, अब ए साड़ी ला पहिन के तोला पूजा पाठ करना है, समझे? तुमन तो मोर भाई बन गया। हाँ। पर पूजा करे बर सखी सहेली भी तो लगथे। अरे दादा रे, पूजा करे बर सखी सहेली भी चाहिए, तो दीदी मन तो होही ना आसपास के मन। तुमन तो अपन घर चल दिए तीजा मनाए। ऐसे का, सबो के सबो तीजा चल दे हे। एक मिनट रुक तो, मैं आत हूँ। फिर तुमन कहाँ जात? अरे आत हूँ ना, तै बैठे ना, सवाल ज्यादा करथस यार। फिर चल दिया तुमन। दीदी, हवस घर में वो? अब कौन आगे भाई? अरे। ए दीदी। महू ए कॉलोनी नवा नवा आए हंव। हाँ, अभीच के तो आए हंव। अउ हमरो इहाँ के भाई न तीजा बर मोला लेहे नइ आए हवय। ते दाई ना हमन दुनों झन मिल के तीजा के उपास ल रहिबो है। ए, तो बन तो जाही ना? हाँ, हाँ, बन। त मैं सुने हंव तुम्हर घर के कहत रहिसे कि हमर इहाँ बाई अकेला हे घर में करके, ओकरे बर मैं आए हंव दीदी, है ना? बने करे, दोनों एक साथ पूजा करबो। हाँ, चल ठीक हे त फिर, है ना? अकेला हो गे रहे ना महू। हाँ, त ओकरे बर तो तोर सहेली बने बर आए हंव मैं, हाँ। हाँ, बिना सहेली के कहाँ होती है? हाँ, तो दादा। हाय, बने चितुआ घर हो। भैया, अबे सब ला हटावा, तुम्हर असन पति सब ला मिले। हाँ? मोर सन पति सब ला मिलही, तैं कइसे करबे रे? पगली। मोर कहे के मतलब अइसे कि तुम्हर असन पति रही ना, हाँ। सबके। हाँ। तो ना बहिन के जरूरत हे, ना भाई के जरूरत हे। मोला तो तुम्हरे साथ रहना हे भैया, हमको तीजा उजा नहीं मनाना है। चल ठीक हे पगली, कभी अपन मन उदास मत करबे, समझे? हाँ। काबर के दुनिया में पति पत्नी के रिश्ता के सिवा कोई दूसर रिश्ता नहीं हे, जेहर एक दूसर ला समझ सके, एक दूसर के साथ दे सके। ओकरे बर तोला जेकर भी जरूरत पड़ही ना, मैं तो खड़े हूँ। हाँ। चाहे वो तोर भाई हो, चाहे तोर बहिनी हो, चाहे तोर डौका हो। तीजा पोरा।